पूजा सोई गलू खाना खैलस का हाँ फ्रूट्स दे लो और दूध सब दे देनी बाबा। तनिक लाइट तो जलावा हाँ जाला बतानी। तने का हिस्सा आहा हमार प्यारी बिटिया माय लिटिल प्रिंसेस आवर स्लीपिंग ब्यूटी। अरे ठीक है बाबा डिस्टर्ब नहीं करा जाता नहीं बिटिया अरे जाता नहीं सोई जा बिटिया। बंसी बजा के लैला ओ लैला लैला पटाल तू लैला पटाल तू लैला। ए हाँ? काल अतना देर रात तक कहवा रहले? अपना कमरा में पढ़ाई करत रहनी। बेवकूफ बनावे खातिर हम ही मिलनी। कल शाम के हम खुद 3 बार तोहरा कमरा में गइल रहनी, एक बार भी तोहरा के ना देखनी। हम पढ़त पढ़त सो गए रहनी। ओकरा बाद जे सपना देख ली ना, लड़की के सपना देखले होबे? यमराज के हमार गला घोट के मारे आयल रहलन। का बोलले? वो तो मार ही डलतन। ठीक उहे बखत हमार भगवान आई के हमरा बचा लियलन। इला दूध तुलार उमड़ रहल बा। ई रुपया काहे खातिर? पॉकेट मनी। पॉकेट मनी? हाँ। 100 रुपया? हाँ। हमार बाबूजी तो हमरा के 1 रुपया देत रहलन। रहे दी। सब बाप का एक जैसन होवलन। कितना प्रकार के बाप होवलन रउआ के पता बा? तू हमरा के समझावा। गोपाल के बाप ओखरा पिछला जन्मदिन पे एगो बाइक खरीद के दिले रहलन। रउआ तो आज तक हमरा एगो बाइक तो दूर के बात एगो पैरा बुलेट भी खरीद के ना दिया। पैरा बुलेट भी खरीद दे, लेकिन तोहरा के ना तोहर बच्चा के। बाप में देख ना अजय दूध तक पिए ना देनी हमरा बिटवा के। रोज तो गावत रहलू के घर के खर्चा ढेर बा और रुपया देई। लइका के 100 रुपया कहाँ से देत बाड़ू पॉकेट मनी? तू हके सिगरेट पिए के मना बा के ना? हाँ बा ना। बा ना? हाँ वो सिगरेट के पैसा बा। सिग उहे खातिर तोहार बेटवा को ज्यादा ही स्मार्ट होत जा रहल बा। ओकर माई ओकरा पे जे पैसा लुटा रहल बिया। हमार लाडला बिटवा। बस करा ना बहुत अरे देखा तो गुस्सा सही। में लाल भैल बड़ी। जा हम तो से बात ना कर जा। छोटू के गुस्सा आ गई। बात ई है कि Excuse me? हाय हाय पूजा शर्मा केयर ऑफ अग्निदेव शर्मा आज अचानक लइकन के पास। हमरा पापा के जितना भी बैंक में लॉकर रहला सब ब्रांच मैनेजर कर फोन कैले रहलन। सब बोलन हमरा के रखे लायक एक भी लॉकर नहीं खे। तो हमरा संग फ्रेंडशिप करबा? काहे? ऐसे ही। बाप के बेटवा आ रहल बा। गुड मॉर्निंग सर। गुड मॉर्निंग बाप के बेटवा। सिट डाउन थैंक यू सर। नाउ डियर स्टूडेंट्स। डियर स्टूडेंट फिर से श्रीहरि पियून बाड़ा पियूना के जैसे रहा। हाँ भूल गई का गौरी हरी के हम एक संगे पढ़त रहनी। तोहरा फर्स्ट क्लास मिल गई तो तू प्रिंसिपल बन गईला। हमरा 3rd क्लास मिलल एक खातिर हम पियून बन गईनी। हम दोनों के ग्रेड भले ही अलग बा लेकिन क्लास तो एक ही बा। दिल से बोला सही बा ना? हाँ डियर स्टूडेंट्स। बोली सर गाड़ी प्लेटफॉर्म से निकलल की नहीं? का पंच मरले बा। साइलेंस साइलेंस। तो हम आज यहाँ एक खातिर आइल बानी कि आजकल के बच्चा लोग अपना बूढ़ा माई बाप के ख्याल नहीं रखेलन। आज के जमाने में पता नहीं कौन सा ट्रेंड चलल बाई। बच्चन जब अपना पैर पे खड़ा हो जालन तो ऊ अपना माई बाप के भूल जालन, उनका नजरअंदाज करे लग जालन। उहे माई बाप के जे अपना जिंदगी भर के कमाई अपना बच्चा के परवरिश और पढ़ाई लिखाई में लगा देवेलन, अपना बुढ़ापा के फिक्र कैला बगैर। काहे कि उनका ई बाप के यकीन रहेला कि उनकर बच्चा बुढ़ापे में उनकर सहारा बने। लेकिन आजकल तो उल्टा हो रहल बा। बच्चा लोग अपना माई बाप के वृद्धा आश्रम में भेज देवेलन। ई नया प्रथा बंद होके के चाहिए, नहीं तो भविष्य में जब वो माई बाप बनिहन तो उनका भी है। हाय सजय। व्हाट्स अप बड़ी? हाँ यार बिल्कुल। हाय डोमिक। हाय छोटू। अरे आखिर हम ग्रेड के कर है। अजय दा ग्रेड के। तू तो कमाल बाड़े यार। और पहली बार में ही पास। पापा हमरा कैसे घूरत रहल? का पता बिहार के बाद हमरा कॉलेज आवे दी या नहीं। लेकिन हमरा होखे वाला पति बहुत लंबा बा पता है? हाँ वहाँ एक से एक मिली। ओने का देख रहल बाड़ू।
बोला ना, सुन रहल बानी। अरे ई तो संडे के 12 बजे तक शूटर रहेला। ई का पिक्चर देखे तू जाई। लोग बात कर, हम आवत आनी। अरे का भाई? अजय तू हमरा ऐसे काहे देखत रहलू? कहवा देखत रहनी? घूरत रहलू, हम देखनी। बिल्कुल नहीं। हाँ, फिर तो हमरा तोहरे माई बाप पे सोच के दुख हो रहल बा। इकलौती बिटिया, ऊपर से भेंगी। हाँ रे, कितना दुखी होई हन। मतलब? कुछ नहीं। अच्छा, तू कैसे बुझला कि हम तोहरा के देखत रहनी? एकरा मतलब ये कि जरूर तू भी हमरा के देखत रहला। सो तो देखत ही रहनी। इस ड्रेस में तो इतना सुंदर लाग रहल बाड़ू के देख ले बिना रह नहीं पाएंगे। इंसान के सुंदरता ओकरा मन से होकेला, ओकरा कपड़ा से नहीं। तो फिर काल से कपड़ा पहन के मत आया। हम जाने ली तोहरा ई ड्रेस के जैसन तोहर मन भी बहुत सुंदर बा। You are a real beauty from inside. कलो भैया, वो पानी सर के ऊपर जा रहल बा। तोहरा के तैरे आवेला ना? अरे वो सैलाब आइल बा, लब के। लब के? हाँ, वो कैंटीन में एक साथ बैठ के वो लड़का पूजा मैडम के संगे बात करत रहला। बात करत रहल? हाँ। के पहले बात कैलस? पूजा मैडम। ता लड़का के कोनो गलती नहीं की। See you soon. बाय अजय। बाय। Bye bye. का चल रहल बा? बोला ना पूजा, तू दोनों के बीच में। कुछ नहीं। तुम्हार बियाह कब है? 29। क्लास में सबके बुला रहल बाड़ू ना? हाँ, सबके। हाय अजय। Hi. आज के दिन हमारा जिंदगी के कैलेंडर में करिया रंग से लिखल जाए। तू अचानक देवदास जैसन काहे सोचे लागले? थैंक यू। दीपा के बियाह हो रहल बा यार। हाँ तो राशन के दुकान में उतना लाइन ना लगौनी जितना ओकरा पीछे लाइन मरनी। भूल जो ओकरा। काहे? ऐसन काहे बोला तारा? दूल्हा के देख ले बाड़े, एगो बेर देख ल। ओ गॉड, कितना सुंदर लगत बा। शुक्रिया। तोहरा बगल में खड़ा हो जाइल तो लागी माउंट एवरेस्ट के बगल में एंट ऑफ हिल। तू हमार बेइज्जती करत तारा अजय। प्यार के पर्दा उठा के देख ल, एकदम अमिताभ बच्चन, जया बच्चन। बहुत बहुत शुक्रिया। हाँ रे, हम तो बुझाता रेखा बन गई, हाय। सिर्फ आ भरत ही रह गई। जवन भी हो, ये दुल्हा बास्केटबॉल छोड़ और कुछ खेल नहीं सकेला। काहे? अगर तू रहते तो का खेलते? हम रहती ना तो लुका छिपी खेलती। सुहाग रात के दिन हाँ। हम पलंग के नीचे छिप जाती। दीपा आके हमके पूरा कमरा में खोजत रहती और हम पलंग से सिर बाहर करके कहती आउट आउट आउट। हाय। हाय। आई आई आप नहीं हमार सौभाग्य बा। मारा मारा का भइल? रुक का गइल? कांग्रेचुलेशन। खुश रहा बिटिया। दीपा, कांग्रेचुलेशंस। देखी ना, दूल्हा का करत बानी? इंजीनियर बा। ए, का गुस्ताखी कर रहल बहुत बा? बढ़िया बा। पास में इधर के रउआ खड़ा के दिखत नहीं के का? अरे नहीं, ऊपर वाला के बा। तू यमराज के सौतेला बिटुआ बा। घूर घूर के देखे के सजा जाने ला नहीं का? अरे अंधा बना दी तब समझ में आई तारा। आंटी रवा लोग खाना खा ली। खाना खा के जइबा हो। हनीमून पे कहाँ जाए के बा? हमरा बताई। ना बताई का? हाय। हाय दीपा, कांग्रेचुलेशंस फॉर योर मैरिज। थैंक यू। ए, तू कब आइला हा? दामाद पसंद आइल बा? बिल्कुल, बहुत सुशील लड़का मिलल बा दीपा के। हाँ, खींचा खींचा खींचा। बहुत देर हो गई बा। पूजा बिटिया। ओके, थैंक यू। थैंक यू। चला। जाके बाहर। अरे हनीमून में पूछा, बहुत दूर जाके बाहर यार। पूछा मत यार। ए! रह दीजिए। तोरा धक्का दे। ए सुन जी। कौन नाम बता? प्रदीप। का कर ले? ट्यूशन पढ़ाओ नहीं हमरा के पहचान ले? ना तो पहचान ले। ले बढ़िया से पहचान। धक्का दे लस। अग्नि देव छोड़ सर, ज्यादा ज्यादा। आज के बाद जब भी चलिए हाथ खोली के चलिए। बुझ गई ले? गलती हो गई। बुझ गई ले? चला बिटिया। देख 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 देख, ई लड़का के देख और अपना फ्यूचर के बारे में सोच।
देखता जैसे और कोई के घर में लड़कियां ना होले आ रही तो एटम बम बा। ऐसा स्ट्रांग ससुर हमरा के चाहिए। ससुर जी हमरा से चैलेंज ना लिया। रउआ के होके वाला दामाद भी कम नहीं। अरे ले ले, हाँ ले ले, हाँ भाई, हाँ ले हाँ ले। देद बानी आहिस्ते आहिस्ते। ए तोहरा के खातिर अरे आज सबके फिल्म कहाँ दिखा पड़ा हो? आज हमार जन्मदिन बा। तोहरा के कोनो प्रॉब्लम बा? लेकिन पिछले महीने तो तुम्हारा जन्मदिन रहा और का वो दिन डॉक्टर डेट दिले रहे तो यही पैदा ना भइलन। आज का दिन पैदा भइलन ऐसे शंकर दू बार जन्मदिन मनावल जाला। ले ला मगनी के चंदन बहुत सारा गुणनदान। अरे आज क्लास ऑफ हो गई का? ऑफ कर देवल गइल बा। सब आज फिल्म देखे गइल बाड़न। अचानक? आज हमारे जन्मदिन बा तो हम उ लोगन के ट्रीट दिले हई। ओह हैप्पी बर्थडे। थैंक यू। जाने ला हमरा भी मन करेला सबके संगे हो हल्ला करे के फिल्म देखे के जाए खातिर। ऐसे काहे देख रहल बाड़ा? हम जाए ऐसा तो ना बोली। हमार पापा हमरा खातिर लेटेस्ट डीवीडीज लाके देवेलन। तू हमरा संगे फिल्म देखे चलबू? जा तो सकेनी लेकिन बाहर हमार सिक्योरिटी। यस 1 मिनट। मे आई कम इन सर? आवा कम इन। ला साइन करा। पेन कहाँ बा? पॉकेट में। ओ हाँ का चाहिए? हमारे एगो कंप्लेंट बा। कंप्लेन केकरा अगेंस्ट में? बाप के बेटवा? राउर अगेंस्ट में। हाँ हमरा के का पंच मर ले बा। कंप्लेन बात है लॉन्च कर डाल। श्री हरि हैसियत मत भूल। का कंप्लेन बा? सर ये कॉलेज बा या गुंडा के अड्डा? गुंडा? हाँ कॉलेज और गुंडा के अड्डा? हाँ बाहर बैठ के जे लोग ताश खेल रहल बाड़न। उ लोग भला गुंडा कहाँ बाड़न? उ लोग तो पूजा के सिक्योरिटी। हाँ बिल्कुल। सर कॉलेज में आवत बखत हम सुन लिया कि शिक्षा मंत्री ई इलाके में आ रहल बाड़न। आवे जाना। हाँ हाँ शिक्षा मंत्री का कब? कौनो भी बखत सर। एक बेरी अचानक कॉलेज में घुस करके अगर ई देखें कि रउआ यहाँ गुंडा पाल रखले बाड़न तब बात कौवा से कौवा तलक जाई। राउर डिमोशन कई के प्राइमरी स्कूल के प्रिंसिपल बना देगन। इज्जत के मट्टी पलित। तोरे किस्मत में यह लिखल बा। अपने डायलॉग बाजी बंद कर। पियून होई के हीरो बने की कोशिश मत कर। अजय जी सर। अब का करी बतावत? सर वो लोगन के रउआ ना आजू के दिन कमरा में ही बंद रखी। लेकिन काहे? शिक्षा मंत्री अगर आवे तब बोलिया गांव से राउर रिश्तेदार आयल बड़न। तू का आइडिया देला बाप के बेटवा। गांव से हमारे रिश्तेदार आयल बड़न यह बोल दे। बा बेटवा का पंच मर लिया। यस हम तक देखा था हमार चल। का बात बा? हम कहत रहली कि वो मतलब हम बोलत रहली कि रउआ लोग यहाँ काहे खड़ा है? हमरा कमरा में चली। हाँ हाँ काहे? हम नहीं मतलब वो यहाँ गर्मी में रउआ लोग देखत रहनी कि वो मतलब ताश खेलत रहली। हमरा बहुत खराब लाग रहल बा। ये तो हमनी के रोज के बा। हाँ वो तो जाने ली बाप के बेटवा। हाँ बोलत रहने के मतलब ये ऐसा गर्मी के अंदर खड़ा रहब त सुख के सुखी मछली बन जाई। हाँ तो फिर कैसे ड्यूटी करब? बोला ऐसे बढ़िया बाकी चली ना हमरा कमरा में एसी बा, आराम से ऐश करके ताश खेलिए ना। हाँ चला कलवा भैया तनी एसी के हवा भी खा लिया जाओ। ये भइल बाप के बेटवा जैसन बात। आई ना ताश समेटो चल। आई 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 बहुत ठंडा बा। हाँ बैठिए बैठिए। एसी चलल बा। वाकई में कलवा भैया अंदर कितना ठंड बा। हाँ वह खातिर तो लेके आई नी। यहाँ से निकले के बाद डीप फ्रीज में रखल मछली के जैसन हो जाए। बाप के बेटवा। अजय क्यों अगर देख लेलस तो? ई पहिला का भइल? भैया वो लड़का पूजा मैडम के बाइक के बिठा के भाग रहल बा। ठीक है
हाँ उधर का चल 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 अरे दरवाजा मत खोलिए, पहले हमारा बात सुनिए, ना तो हमारा डिमोशन हो जाई। हाँ, वो शिक्षा मंत्री। पलटो। वो लड़का जबरदस्ती पूजा मैडम के अपना बाइक पे बैठेलस या पूजा मैडम खुदे ओकरा बाइक पे बैठली? बतावा लट्टू। अरे पूजा मैडम खुदा बाइक पे बैठ के गईली है। फिर त लड़का के कोनो गलती नहीं के। कौन मामला? कोनो गलती नहीं के। दिखले बा तोरा के सपना में, भीगले बा प्यार